नमस्कार सुंदर करे, निस दिन बारंबार। सदा रहो मम शीश पे सतगुरु शरण तुम्हार। सुंदर सोही वंदिए, सोही वंदन योग। औषध शब्द पिलाय के दूर किए सब रोग। शरणो सतगुरु दयाल को, मुख हृदय हरि नाम। नित पथ संगत साध की, जीवन मुगत सुखराम। सतगुरु दयाल मुझ पर मेहर करी, ज्ञान का दीपक जारा। भरम अंधेरा मिट गया तो चहुंदिस भय उजियारा। सब संतन को दंडोवत बंदगी, अपनी अपनी ठौड़। शब्द विवेकी पारखो तो सिर माथा रामो। सतगुरु चरणा मस्तक धरणा। सतगुरु चरणा मस्तक धरणा। राम नाम से दुस्तर तिरणा। राम नाम से दुस्तर तिरणा। हाँ, अष्ट सिद्धि नव निधि सेजा में आवे। अष्ट सिद्धि नव निधि सेजा में आवे। अमर अमर अभय पद सुख में समावे। अमर अभय पद सुख में समावे। सतगुरु चरणा में मस्तक धरणा। हे सतगुरु चरणा मस्तक धरणा। राम नाम से दुस्तर तिरणा। राम नाम से दुस्तर तिरणा। परम पदारथ मंगला उचारा। हे परम पदारथी मंगला उचारा। सायब के घर भरे भंडारा। हे सायब रे घरे भरे वो भंडारा। अष्ट सिद्धि औ भक्ति मुक्ति बैकुंठ हो जाई। ये भक्ति मुक्ति बैकुंठ जाई। अमर अभय पद सुख में समाई। अमर अभय पद सुख में समाई। सतगुरु चरणा में मस्तक धरणा। ये सतगुरु चरणा मस्तक धरणा। राम नाम से दुस्तर तिरणा। ये राम नाम से दुस्तर तिरणा। ज्योति अपारा। ये नूरी तेजी रे वो ज्योति अपारा। दादू सारा के सिरजनहारा। ये दादू सारा के सिरजनहारा। सतगुरु चरणा मस्तक धरणा। ये सतगुरु चरणा मस्तक धरणा। राम नाम से दुष्कर तिरणा। ये राम नाम से दुष्कर तिरणा। राम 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 बोलो मेरे भाई। हे राम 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 बोलो मेरे भाई। मानुष जन्म री आई मो कमाई। ये मनुष्य जन्म री आई मो कमाई। बोलो राम जी महाराज। जय हो। जगदम्बे मात की जय हो। दादू जी महाराज क्या है, सतगुरु चरणा मस्तक धरणा और राम नाम से दुस्तर ही तीरणा। बोले राम नाम में इतनी ताकत है कि भाई कतई दुष्टी पापी दुराचारी आदमी वे तो भी नाम तिर जावे, पण कद तिरे? जद सतगुरु की शरण में जावे। सतगुरु की शरण में जाने को मतलब है कि भाई अवगुण और बुरा कर्म छोड़ राम नाम करे, जणा ओ नाम फायदो। यां तो हगळा ही राम राम करे, चोर आपा नाम ज्यादा करे कि मगर रिसक घणी है, मन घणो याद आवे। भाई, ओ तो जियां रिसक होई नी, बियां ही याद आया। डीजो बाजतो होवे तो बड़े हपने में राम जी याद आवे। ओ कठे आई जठे ज्यादा दुख, ज्यादा समस्या और ज्यादा चिंता है नी, बठे यो राम जी याद। ए वास्ते तो बड़ा बड़ा महापुरुष है जका दुख मांग्यो। कबीर साहब तो कियो, सुख के माथे शिला पड़ो, नाम हिरदा सूं जाय। और बलिहारी उस दुख की जो पल पल नाम रटाय। महात्मा दादू जी के सतगुरु चरणा मस्तक धरणा, राम नाम से दुस्तर तिरणा। सतगुरु की शरण में जा राम राम करां, जणा अपने जीव को भलो होवे। उदाहरण आवे, एक बार कोई एक महात्मा जी और बे अपने आश्रम में रेवता, जणा जो भी चेला कोई भगत आवता, बान बे महाराज कहता कि भाई राम राम करणो जोईजे, क्योंकि राम नाम में अति बड़ी ताकत है कि ई भवसागर तिर जावे। और राम जी के नाम हूं जीव का जता भी बंधन है नी, वा बंधन हूं मुक्त हो जावे। तो बठे बे महाराज के बातां कहता राम जी की चर्चा की। तो बठे कोई रूंखड़ो, बी रूंखड़े के ऊपर कोई एक सुओ रेंतो। बे महाराज आली बातां हुणतो जणा वो सुओ ही देख्यो रे, राम नाम हूं बंधन कटे, जणा आपां ही लेणो हरू कर दियो। वो तो फायदा आलो होतो है। अब महाराज के देखा देख वो सुओ भी राम राम शुरू कर दियो। बड़ो हुयो तो आपके साथ आला सुआ के हाथे उड़ान भरी, कोई गांव में गियो। एक सेठ जी आवा, सेठ जी की बिल्डिंग के छाजे पर बैठ के लारला सुआ तो टींटा करे। और वो महाराज कनूं हीख्योड़ो जणा वो राम राम करे। अब जियां ही वो सुओ राम राम करियो और के सेठां की नजर पड़ी के और देखो आपां ने मिनखा जमारो मिलियो जकां ने राम नाम याद कोना। अरे ओ तो एक पक्षी है, एक जानवर है, जको ही राम राम करे। बे हेठ जी देखियो आपणे धंधो है, काम चारूं मेर बिजी रेवां, राम राम करने टाइम कोनी मिले। एरी काम के मांय आपां ने राम जी भी याद कोना आवे। आपां इयां करां, ओ राम राम करे जके सुए ने पिंजरे में घाल और घरां खूंटी में टांग दियां, ओ सुओ राम राम करे नी जणा आपां ने आंता जांता ओ नाम याद आ जाए। अब सेठ जी कोई शिकारी ने कियो, भाई ओ राम राम करे नी, ई सुए ने पकड़नो। अब वो शिकारी बी सुए ने पकड़ और पिंजरे में घाल सेठां ने दे दियो, ओ ल्यो सेठ जी, राम राम करे जो सुओ। सेठ जी ले जार बी सुए ने घरां खूंटी में टांग दियो पिंजरो। अब वो सुओ पिंजरे के मांय बैठो बैठो मन ही मन के मांयने दुख पावे, बड़ी रीस करे। बोले, देखो, ए हाधुड़िया है जका कोरा मोरा ही झूठा बोले। बे महाराज कांई केवता, महाराज केवता के राम राम करे जणा बंधन कटे। आपणे जो राम राम करां जणा बंधन बधता हुया है। आपां जे राम राम नी करता तो लारला सुआ आळे जियां आपां भी खुला फिरता। अर ओ राम राम करियो जणा देखो आज आपणी हालत कांई हुई है कि पिंजरे के मांयने आपां ने बंद होणो पड़्यो। अभी सुए ने राम जी के नाम हूं एलर्जी हुई। साल 6 महीना बीत्या और वे सेठ जी महाराज ने आया कि बाप जी म्हारे घरां कोई थोड़ी कथा कर दियो। महाराज के ठीक है भाई, मैं म्हारे चेले ने मेलूं जो थारे पर कथा कर दी। महाराज बी चेले ने के भाई तने आपणे सेठां घरां जावणो, आपणा भगत है, बढ़िया राम जी की कथा करणी है। वो अभी ने एकदम पारंगत ट्रेंड करियोड़ो चेले ने। चेलो जार सेठां के घरां कथा शुरू करी तो अब चाहे जागण जमो, कथा, कीर्तन, सत्संग कोई भी है तो मतलब राम की चर्चा। जियां ही बा राम जी की चर्चा आई के भाई राम राम करे जीव का बंधन कटे। बी टाइम वो पिंजरे में बैठो सो गए, इनकी कोई मत मान जो म्हाणी हालत में मान लिया। आगे हूँ झांसे में आयो जो पिंजरे में बैठो दुख पाऊं। म्हारे उड़नो ही हाथ कोनी। ए हाथ उड़िया कोनी झांसा देवे, हम विश्वास मत करियो। चेलो देखियो रे बात कांई है, मिनख तो हामा बोले तो बोले, जानवर ही हरू का। एर आपां ने तो महाराज कियो कि भाई राम जी के नाम बंधन कटे। महाराज की कियोड़ी बातां ही तो आपां लोगां ने कहवां। अब दिन में जत्ती बार भी वो राम जी के नाम वालो प्रसंग आयो, बत्ती बार ही वो सुओ आडो बोलगो, कियो आंको कोई विश्वास मत कर। राम जी के नाम हूँ तो बंधन बत्ता हुवे। दोरा होरा एक दिन तो काढ़ियो। अर वो चेलो पाछो जार महाराज ने कियो, गुरु महाराज, बात या नी के थे मने कांई हमजायो, थे कियो नी के राम राम बंधन कटे। बी टेम वो चेले ने गुरु महाराज कहवे के चेला, बात बिल्कुल सही है, मैं तने कियो तो इण मांय कोई झूठी बात थोड़ी है। मैं तो भाई हगळा शास्त्रां मांय पढ़ी, अर आदि अंत संत जका आ बात कहवे के राम नाम बंधन कटे। क्यों बापजी, चाहे हगळा ही शास्त्र कहवे, चाहे हगळा ही साधु कहवे, पण हेठां घरां सुओ है, वो कोनी माने। बोले, वो कांई कहवे? कि वो तो या कहवे कि राम राम करे जरा बंधन बत्ता हुवे। अब थांके अर बींके कहणे के मांय रात दिन को अंतर है। अर बापजी, ओ बी सुए ने काले हमजाओ जणा मैं कथा कर दियां, ने म्हां तो आ कथा कोई आज हुवे ने कोई काल। महाराज के ठीक है, तू काले जाई, मैं आ जाऊं बी सुए ने, क्योंकि बींके कोई मोटी पीड़ है। दूसरे दिन महाराज गया, जार बी पिंजरे के सुए ने पूछे कि भाई तू आ उल्टी बात कियां करे? सुओ के महाराज, उल्टी कियां करी? कि भाई हगळा साधु कहवे, शास्त्र कहवे, राम नाम बंधन कटे, तू या बात ने काटे कियां? सुओ के बापजी, थे तो खाली कहो ही हो, कहतां थाने कांई जोर आवे, म्हारे तो बीती है जणा कहूं। कियोड़ी में अर बीत्योड़ी में रात दिन को फर्क हुवे। हाँ, म्हारे तो आ बात बीत गई, क्योंकि हूँ थांके देखा देखी राम राम हरू करियो, ए सेठ जी पकड़ पिंजरे में घाल दियो। अर म्हारे हाथे रेवण आळा म्हारा ही भाई हा नी, बे राम राम कोनी करियो, टेंटा करया जो आज मौज करे अर उड़े। तो म्हारे तो बीती है जणा मैं ई बात को थाने कहूं। जणा बे महाराज है जका बी सुए ने कहवे, बात थाणी भी सही है, पण तू इयां बता के ओ राम राम हरू करियो जणा एक तो कोई सतगुरु कन जार उपदेश लेर हरू करियो के देखा देखी? कियो बापजी, मैं तो देखा देखी उड़तो ही पकड़ियो। कियो जणा गड़बड़ी अठे ही के। देखा देखी कोई नाम रटे, तिनका पुण्य है न कोई पाप। अरे फले नहीं फूले किशन दास, ये पांच विषय का जाप। देखा देखी कोनी हुवे, सतगुरु की शरण में जाय और राम राम करे जणा। बे गुरुजी कहे कि भाई देख, अब थारे गड़बड़ तो होगी, पण हूँ तने एक ज्ञान को उपाय बताऊं, जो बी उपाय हूँ थारा बंधन है जका कट जाए। अबार तो हगळा लोग देखे, आ कथा पूरी और आरती को टाइम हुवे नी, बी टाइम तू म्हारे कानी देख ले, मैं तने ए बंधन हूँ मुक्त होणे को उपाय बता दियो। जियां ही कथा समापन हुई और बा आरती होण ढूकी, जड़ से एक बा महाराज की सुए की दोन्यां की नजर मिली। बी टेम बे महाराज है जका सुए कानी इशारो करियो, आंख्यां बंद कर, अर या थोड़ा लारा ने झुक्या, अर झुकर पाछा बैठा हुआ। सुए ने पूछ्यो, जण सुओ नस हलाई के मैं हमझूं। के वा ठीक है। अब सब लोग अपणे अपणे घरां गी परा। शाम हुई, अर बे सेठ जी देखियो रे सुए के दाणो पाणी लेर चालां। जियां ही बे दाणो पाणी लेर आया, तो वो सुओ कांई करियो, महाराज की बतायोड़ी सेन के अनुसार आंख्यां बंद कर, सांस ने रोक्या और पंजा ऊपरा नी कर लारा ने उड़ गो। अब सेठ जी आर देखियो आगे वो सुओ तो एकदम स्थिर, आंख्यां बंद, पंजा ऊपरा नी, श्वास रोक्योड़ा। सेठ जी देखियो रे अब तो सुओ, ओ तो गयो। अब कोई दूजो पाळ, पिंजरो खोल्यो और पांखड़ी पकड़ बी सुए ने फेंक्यो और फेंकता ही वो सुओ है जको आकाश में उड़ान भर के कि भाई सतगुरु मिले राम राम करे जणा बंधन कटे। सतगुरु मिलणा जरूरी, कोई भी चाहे सामाजिक कार्य हो और चाहे आध्यात्मिक कार्य, आपां भले संसार में कोई विद्या सीखां तो बांको भी गुरु है। आपां चाहे मानो या मत मानो, गुरु बिना ज्ञान नहीं, गुरु बिना ध्यान नहीं, गुरु बिना मिटे नहीं अपना आपा। कबीर, जैसे भरम जेवड़ी का बन जावे सापा। अब गुरु कांई है? गुरु है कि अंधेरी रात में जेवड़ी सरप लागे और चांदणो करता ही डर मिट जा। तो जको बो अंधेरो अज्ञानता आळो है नी, बीने मेट अर घट में ज्ञान को प्रकाश करे नी, बे ही गुरु। खाली माथे हाथ मिलायोड़ा गुरु कोनी है। अब कई कई ये जगह 50-50 साल हो गए, बोले गुरु तो हात आठ बना लिया, पण म्हांके तो टेंशन कोनी मिटी। तो इको मतलब गुरु है कोनी। सतगुरु मिलिया का गुण केवा, शिष्य का भरम नहीं जाई। अरे के तो निज सतगुरु नहीं, के शिष्य में कुटळाई। पारस हुवे नी, बा पारस लोह के अड़ावे तो सोनो बन जावे। और यदि पारस के लोह के स्पर्श होता ही सोनो नहीं बने, इको मतलब है दोन्यां में गड़बड़। के तो पारस डुप्लीकेट है, अर के लोह के जंग। तो आपां सतगुरु की शरण में गी परा और आपां गिरगिराट कोनी मिट्यो, तो के तो गुरुजी डुप्लीकेट है, अर के आपने कुटळाई। आं दोन्यां में गड़बड़ नहीं है, तो महात्मा के ओ अज्ञानता तो मिटणी पड़े। ए वास्ते महात्मा फरमावे, सतगुरु चरणा मस्तक धरणा और राम नाम से दुस्तर तिरणा। अठ सिद्धि नव निधि सेजा आवे और अमर अभय पद सुखम समावे। परम पदारथ है मंगल चारा और साहिब के घर भरे है भंडारा। भक्ति मुक्ति बैकुंठा जाई और अमर लोक फल ले रे आई। फेर के नूर तेज ज्योति अपारा, यूं दादूसा राते कोई सिरजनहारा। सतगुरु चरणा मस्तक धरणा, राम जी के नाम से तो दुस्तर ही तिरणा। बलराम जी महाराज की, आशापुरा मात की। जय हो। हे। गुरु धोबी शिष कपड़ा, साबुन सिरजनहार। सुरत शिला पर धोविए तब निगसे रंग अपार। गुरु चकमक शिष पतरी, अरे लगे ठमंका एक। किशन दास पातर जड़े वो चिलके तार अनेक। हमने मिल गया राम सनेही, मेरे जीव का जीवन एही वो मन। मिल गया राम सनेही, मेरे जीव का जीवन एही। मेरे जीव का जीवन एही वो। मेरे जीव का वो जीवन एही रे। मेरे जीव का जीवन एही मन। मिल गया राम सनेही रे, मेरे जीव का जीवन एही। हाँ, ये तो पुरबले पुन पाया, ये भाग हमारे आया। ये पुरबले पुन पाया, ये भाग हमारे आया। ये तो भाग हमारे आया वो। ए भाग हमारे आया रे। ये तो भाग हमारे आया। मिल गया राम सनेही रे, मेरे जीव का जीवन रे। मन मिल गया राम सनेही, मेरे जीव का जीवन रे। हाँ, के तो भक्ति मुक्ति के दाता, के एक राम के राता। हे भक्ति मुक्ति के दाता, एक राम के राता। के तो एक राम के राता वो। हे एक राम के राता वो। के तो एक राम के राता। मिलेगा राम सनेही रे, मेरे जीव का जीवन रे। मने मिल गया राम सनेही, मेरे जीव का जीवन एही। हाँ, उन संतों रा संग भावे, जन बगलो मंगल गावे। उन संतों रा संग भावे रे, जन बगलो मंगल गावे। जन बगलो जी मंगल गावे वो, जन बगलो जी मंगल गावे रे। जन बगलो मंगल गावे। मने मिल गया राम सनेही, मेरे जीव का जीवन एही वो। मने मिल गया राम सनेही रे, मेरे जीव का जीवन एही। बोलो राम जी महाराज की जय हो। आशापुरा मात की जय हो। मखना जी महाराज के, मने मिल गया राम सनेही और मेरे जीव का जीवन एही। दादू जी महाराज का शिष्य हुआ, पर नरेणे का ही हा, मुस्लिम। फागण को महीनो, होरियां गाणे को बड़ो शौक हो। और एक टाइम के मांय दादू जी महाराज सांभर विराजता, तो रमणी करता करता नरेणा में गया, फागण को महीनो, बे होरियां गावे मखनो जी। और बांकी आवाज है जकी बड़ी मीठी। महाराज जी आवाज सुणी तो कोई गांव का ने पूछ्यो, भाई, ओ होरियां गावण वाळो कुण है? तो गांव का लोग कियो, महाराज, वो तो म्हांके गांव को ही है, मुसलमानां को टाबर है। महाराज मिलिया और मखना जी महाराज ने कियो कि भाई देख, तने मिनखा तने मिलियो, आवाज के मांय थारे अत्तो आकर्षण है, अति थारी आवाज मीठी है कि तू यदि ई आवाज हूं राम जी ने पुकार करे तो तने घर बैठा ही भगवान मिल जाए। अब आवाज तो थारी घणी मीठी है, पण शब्द है जका थोथा है। ए तू गावे नी, आम लाभ कोनी, क्योंकि तू तड़ा होटा ठोके तो बगारिया कोनी भरी। मखना जी के तो शब्द लाग्यो, और मखना जी महाराज तो बठे ही राम राम शुरू करियो, मखना बाणी बरसणी बरसे गैर गंभीर। अरे कोई सूखा को हरिया करे गुरु वाणी का नीर। ज्ञान हुयो मखना जी ने, जरा फरमाया, मने मिल गया राम स्नेही। माने राम जी हूं स्नेह करण वाळा, राम जी हूं प्रेम करण वाळा कोई बंदा मिलगा और म्हारे जीवन को उद्देश्य है जिको पूरो कर दे। जरा के ए पूरबले पुन पाया, पण मिल्या कद? म्हांका पूरबला भाग चोखा जणा मिल्या। के पूरबली कमाई चोखी नी वेती नी, तो यान का चोखा महापुरुष जीवन में मिलता। ये पूरबले पुन पाया और भाग हमारे आया। भक्ति मुक्ति के दाता, अरे सो एक राम जी के है राता। वे तो एक राम जी ने ही माने, फालतू को पाखंड, अंधविश्वास, झूठ, मिथ्या, आ चीजों पे मुक्त। और इस संसार में जो भी संत अवतरित हुया नी, वे कांई वास्ते आया? अब कह नी अधर्म बढ़ियो जरा, अधर्म कांई है? सत्य के अलावा जो भी पसारो है, सब अधर्म। भाई, साची चीज हुए भी, साच के अलावा जो भी पाखंड है नी, छल कपट है, अंधविश्वास है, वो सब अधर्म की श्रेणी में। धान बावां जणा धान के हारे घास पनपे, कोनी पनपे? तो भैया धीरे धीरे समय बीततो जावे नी, जरा साच के हारे को है नी, पड़पंच फैल जावे। तो बीने पाछो निदान करण तांई महापुरुष धरती पर अवतरित। टाइम टू टाइम जरूरत पड़े, भैया संत लोग अवतरित हुए। जरा के ये पूरबले पुन पाया, भाग हमारे आया, भक्ति मुक्ति के दाता, सो एक राम के राता। उन संतों का संग भावे, जरा जन मखनो जी मंगल गावे। मने मिल गया राम स्नेही और ये जीव का जीवन एही। पर कांई के राम जी के मार्ग में लगावण वाळा जो जो महापुरुष ई धरती पर अवतरित हुया, बा महापुरुषां का आज नाम अमर है। भाई दादू जी, रैदास जी, नामदेव जी, धना भगत, कर्मा बाई, फूली बाई। और राम जी कद राजी हुवे? राम जी तो औगुण मेट, और आपां भी भगवान नूं मन के मांय भाव राखां नी। चाहे अमीर हो, गरीब हो, छोटो मोटो, क्या न कोई, मन में यदि भाव है तो राम जी तो घट घट में ही है। और मन में यदि राम जी के प्रति भाव प्रेम नहीं है, तो भले हजारों जतन कर ले। कर्मा बाई कोई ज्यादा ना तो पढ़िया लिखिया और ना कोई कठे ज्यादा बांने भाषा को ज्ञान, बांठका काढता और निंदाण करता। आज भी ना लोग आवे, कठे चल्या जाओ, चाहे शहरी क्षेत्र में जाओ, ग्रामीण में जाओ, चाहे हिंदी भाषी कठे भी पूरे भारत में जावे नी, तो आज गावे के थाली भर के लाई खीचड़ो। कुण? बांठका काटण वाली। जणा होचणो के ज्यादा प्रोपेगेंडे में राम जी राजी कोनी। राम जी तो सरलता हूं राजी है, मन शुद्ध होणो, बैठा जठे भगवान भी राजी होणो। और धना भगत भाई निनाण करता, खेती को काम करता, तूंबा में हीरा निपजगा, कोळा बावे जो कोन लागे, हाग आला। मन शुद्ध होणो चाहिए। नफा भाव में होत है, वस्तु में नफा नहीं हो। अरे भाव भीवन ना बाणिया, बैठा ही पूंजी खो। सब समस्या को सूत्र राम नाम। आपां प्रेम भाव को नाम लेवां, आपणा हगळा दुख है जका दूर हो जाए। पण जका झूठ का पक्षधर हुवे नी, जका झूठाळो पसारो करण वाळा, बे कदे राम नाम वाळो मार्ग कोनी बतावे। आपणे कोई दुख है नी। अब हगळा साधु कियो, जिता भी चार वेद, छह शास्त्र, नव व्याकरण, 18 पुराण, जो भी शास्त्र, सब में सारांश है राम नाम। जता संत हुया धरती पर बे हगळा आ ई कियो कि दुख ने मेटण को उपाय राम नाम। तो हगळा को उपाय राम नाम है, जण चौराया पर तिलक काढ़ काढ़ हांडियां कन मेले। भाई संत तो हगळा ही केवे, शास्त्र हगळा ही केवे कि राम राम दुख मिट जाए, ए मेलण वाळा कुण है? ए कांई अंधविश्वास नहीं तो केवे। एक राम को छोड़कर करे कोई आन की आस, अरे वो नर यमपुर जाएगा, यूं सत्य भांखे रविदास। रविदास जी के भाई, यदि राम नाम हूं प्रहलाद भगत की 52 कसौटी हूं रक्षा भगवान करे, राम नाम हूं यदि मीराबाई जेर पीर अमर हो जावे, तो फिर आपां राम राम करियो, आपणो भलो क्यों कोनी? पण राम राम करियो भलो। आपां चावां हीधोड़ो मार्ग। एक भाई हो जो दुखी हो, गुरुजी कन गयो, बोले, गुरुजी को यान को उपाय बताओ, कन म्हारा दुख मिट जावे। तो गुरुजी कियो, भाई राम राम कर जो थारा दुख मिट जाए। चेलो कियो, बापजी, वो तो हगळा ही केवे, कोई दूजो बताओ। महाराज देखियो, रो न्याल करण वाळो तो कोनी। अरे इण हगळा हूं होरो बतावां जको तो इण दाय कोनी आवे, रो दूजो चावे। जरा कर्म हीणी तो है। जरा महाराज कियो, भाई इण इयान जियान कोई उपाय बताओ। जरा महाराज कियो, ठीक है, थारे राम नाम दाय नी आवे, तो हूं तने एक उपाय बताऊं, वो उपाय करीजे जो थारा हगळा दुख मिट जाए। तो बापजी करणो कांई? कियो तने कोई भी मिले नी, बाने इयां पूछीजे कि भाई थे दुखी हो कि सुखी हो? जको आदमी इयां कह दे नी मुंडे हूं कि मैं तो सो ही सुखी हां, म्हाके दुख है ही कोनी। बीने तू हाथा जोड़ी कर, घंटो आधो घंटो बियां आळा जूतिया पैर ले। जो बियां आळी जूतिया पैर नी, बीके परभाव थारा दुख है जका हगळा मिट जाए। वो मन में राजी हुयो, कियो ओ तो हाव ही होरो उपाय। हैं? हाथा जोड़ी कर घंटो खान जूतिया पैर लिया, हमें कांई लागे? यार संसार में वो आंतरे हूं कहे नी, डूंगर आंतरे हुवावणा लागे, जब बीने घणा ही लागे, आगे घणा ही हुखी है। आपणे गाम में ही बैठा है आधा। अब वो मिले जका ने पूछे, सुखी हो कि दुखी? जरा 50% तो पहले ही कह दिए, माड़ा ही हाल। हैं? कोई 20% है जका केवे ठीका ठीक है, 10 एक परसेंट के हां सुखी, आपणे पे गोल फेर बात ने रियान की ल्यावे जो पाछी। कोई यान का मिले 99 सुख बतावे और एक यान को दुख बतावे जो 99 के पाणी फिर जाए। यानी घूमता घूमता साल भर बीत गई, पण बीने इयान को संसार में कोनी मिल्यो जको मुंडे हूं आ कियो कि मैं सो ही सुखी। एक ने एक तो दुख आगे ही बतावे। वो धापगो, कियो रे उपाय तो होरो लागे, वो तो दोरो है। मिले जका ही गिरे बतावे एक ने एक। अब करां कांई? एक दिन वो कोई गांव जावे हो, कांकड़ के मां एक फकड़ बैठा, ना कोई आवण जावण वाळा की परवाह, ना कोई दिन रात की परवाह, चाहे काळ पड़े, चाहे जमानो है, उगे चाहे आंथ, पण कोई टेंशन नहीं, आपके मन में मस्त। वो देखियो गांव वाळा तो कांई हुखी कोनी, कांकड़ वाळा तो ला। अर गियो महाराज कन, जार प्रणाम करिया, अर बीं आदत पड़ी उड़ी पूछ्यो, बापजी और? जरा महाराज कियो, भाई और तो आनंद ही आनंद। वो मन में ही होच्यो रे, यान की बिल्डिंग है, जगह ही कोनी कियो, यान को तो टांकी है ही कोनी जगह के आनंद ही आनंद। वो थोड़ी बातां लगार ओरूं पूछ्यो। तो ही बापजी की किंतु परंतु, कियो किंतु परंतु, म्हाऊं तो 2-2 कोस आंतरे ही रेवे। नेड़ी नी है, कियो म्हांके तो मौज ही मौज है। बी टेम वो महाराज का पग पकड़ के, जणा बापजी ई संसार में थे पहला मिलिया हो जका आ कियो कि मैं सुखी हूं। बाकी तो एक ने एक दुख बतावे। अर बापजी थे सुखी हो, जरा म्हारी हाथा जोड़ी है कि छोटोक थे एक म्हारे एहसान कर दियो। बोले, भाई तू चावे कांई है? बोले, हूं चाहूं कि थांली जूतियां घंटो खांड मने दे दे। महाराज कियो रे अटकट जूतियां है, जूतियां छोड़ियां पछे मौज बणी है, पैरता जद म्हांके ही गिरे। ए जूतियां फेंकियां पछे ही म्हांके मौज हुई। बाकी जूतियां पैरता नी जदे म्हांके ही गिरे, लारो ही रेंतो। हैं? तो तनधारी अबधू कोई नहीं सुखिया, जो देखा सो दुखिया। जूतियां पैरणे को मतलब जको भी समझदार होगो नी, इस संसार में एक ने एक दुख त्यार। अर जका राम जी को शरणो लियो, बे ही खाली आ बात की कि भाई म्हांके दुख कोनी। क्यों? कि बांने समझ में आयगी बात कि संसार में सुख और दुख तो एक क्षण भंगुर, रूंखड़े की छाया घूमती रेवे जियां घूमे। दुख आयगो तो बे ज्यादा कोई दिमाग में कोनी ले कि भाई दुख आयो जो सुख भी आए। ए सुख आवे तो बे ज्यादा जागा कोनी छोड़े, अभिमान कोनी करे, बांने ठा है कि सुख आयो है तो दुख दरवाजे कने खड़ो है, ज्यादा पोकी जाऊं वो आई जेलो। आदमी समस्थिति में रहणो, ई वास्ते महात्मा फरमावे, मिल गया राम स्नेही मेरे जीव का जीवन ये ही। बोलो राम जी महाराज की जय हो। जगदम्बे मात की जय हो। 1 लाख चंदा घर आणी, सूरज कोटि हजार। दादू तिमर नासे नहीं गुरु गोविंद आधार। ओहो, गुरु से ज्ञान जो लीजिए, शीश दीजिए दान। बहुतक बांधो बे कहे बहु राख जीव अभिमान। ओहो, सतगुरु आया घर पावणा, दिन घड़ी दिन भाग। सतगुरु आया घरे पावणा, दिन घड़ी दिन भागी। नैण झरे वो हियो उबके, ऊभी उडाऊं मैं काग। हे नैण झरे वो हियो उबके, ऊभी उडाऊं मैं काग। सतगुरु आया घर पावणा। आओ सतगुरु आया है बाग में, सुखारिया तो। हे सतगुरु आया है बाग में, सुखारिया तो होई। फूलां री वो फूले माळ करूं, बाजे वो चंगी ढोल। हे फूलां री वो फूले हे सतगुरु आया है कोल में, लेवो बधाऊं मैं जाई। हरस उतर, हरस उतारूं मैं तो आरती, सैया मिल मंगल गाय। हे हरस उतारूं मैं आरती, सैया हे मंगल गाई। ओ सतगुरु आया घर हे पावणा। आओ सतगुरु आया है चौक में, गादी पिलंग डलाय। हे सतगुरु आया है चौक में, गादी पिलंग डलाई। चरण खोले चरणामत लेवो, जन्म सफल होई जाय। हे चरण खोली चरणामती लेवो, हे जन्म सफल होई जाय। सतगुरु जी आया घर वो पावणा। हे दिन घड़ी दिन बार। ओ सतगुरु आया घर हे पावणा। आओ सतगुरु जी मुख से बोलिया, अमृत वचन सुणाय। हे सतगुरु जी मुख सूं री बोलिया, अमृत वचन सुणाई। भाई अमना री वो वीणती, बिछड़ोड़ा हंस मिलाय। हे भाई अमना री वीणती, बिछड़्या हंस मिलाय। ओ सतगुरु आया घर हे पावणा। बोलो राम जी महाराज की जय। आशापुरा मात की जय। अमना बाई जी के आज म्हारे सतगुरु जी आया घर पावणा। और दिन घड़ी दिन भाग, नैण झरे हियो ऊबके, ऊभी उड़ाऊं मैं काग। आज म्हारो चोखो भाग है, राम जी की असीम कृपा हुई है कि आज सतगुरु जी महाराज म्हारे द्वारे पधारे। जरा के सतगुरु आया बाग में, सूखा हरिया होय, अर फूलां की फूलमाळ करूं और पछे बाजे चंग ढोल। के जी प्रकार बगीचो होवे और बरसात के बिना वो सूखे हरो भरो रेवे कोनी, बळण ढूक जावे नी। अर बरसात होतां ही पाछो हरो हुई जे। अमना बाई जी के बी बगीचा आळे जियां म्हारी हालत है कि गुरु जी जद ताईं नी आया जद ताईं वो म्हारो जीवन है जको रूखो सूखो। आज गुरु जी आया, जरा म्हारो जीवन एकदम हरो भरो। सतगुरु जी आया पोळ में, लेऊं बधावो जाय, हरस उतारूं आरती री, सैया मिल मंगल गाय। फेर के सतगुरु जी आया चौक में, गादी पिलंग डलाय, चरण खोल चरणामत लेऊं, मेरो जन्म सफल हो जाय। आज म्हारे सतगुरु जी आया घर पावणा, अर दिन घड़ी दिन भाग। भाव होणो, प्रेम होणो गृहस्थी को मेन कर्तव्य कांई है? मेन कर्तव्य है कि साधु आवत देख के दीजे शीश निवाय। कबीर मैं क्या जाणूं किण रूप में परमेश्वर मिल जाए। गीता में भगवान कृष्ण अर्जुन जी महाराज ने कियो, अर्जुन जी पूछ्यो, बोले आपको वास है जको कठे? स्थायी वास कठे? तो भगवान कृष्ण कियो, सर्वभूतानां हृदय तिष्ठति, संपूर्ण जीव है नी, बस सब जीवां के मांय म्हारो वास है। चाहे वो हाथी है, चाहे कीड़ी है, मिनख, कोई भी पशु पक्षी, जीव जानवर, सबके मांय भगवान को वास है। और हगळा में है, जरा फेर कह दी राम राम की कांई जरूरत पड़ी भाई, हगळा में ही तो राम जी है। राम जी तो है, पर फिर प्रगट करने के लिए यत्न करना पड़े। अब भैंस दूहे नी, बाल्टी में दूध है तो घी भी भेळो ही है, पण लाडू बणाए जके घी न्यारो ही काढणो पड़े। अब वही तो दूध ही नांख दी बणे कोनी। भई घी ने जतन कर अलग करणो पड़ी। या राम जी आपां हगळा में है, पर प्राप्त करणो है ना, जणा बीने आपां ने युक्ति हूं अलग करणो पड़े। कियां? जे महापुरुष समदृष्टि राख नामदेव जी महाराष्ट्र में हुआ, प्रसंग हगळा ही सुणा कि कुत्तो रोटियां लेगो नी, जब घी आळी गिलोड़ी ले लारे भाग्या। क्यों भाई भेद मेट दियो कि भगवान, पण गुरु जी कियो हगळा में ही है, कियो हगळा में जणा कुत्ते में ही। ओ न्यारो थोड़ी। तो बा गिलोड़ी ले लारे भाज्या, बोले, भगवान रोटियां भले चार की आठ खाओ, पण चौपड़ तो खाओ। हाँ, ये कोरी खाओ, मने पाप लागी, नी थे म्हाणे घरां यार लूखी खाओ। अब वो कुत्तो डरे, बोले रे, वो तो बो ही धणी है, रोटी ले आयो जको। अर हाथ आयगा तो दोबारा रोटियां खावे ज्यान का कोनी छोड़े। कुत्तो आगे, नामदेव जी लारे। अब नामदेव जी हेला पाड़े, बोले, भगवान भाजो कतई, पण लूखी तो मैं कोनी खां। गुरु जी को कियोड़ो है म्हारे कि हगळा में राम जी, थे म्हारे द्वारे आया, लूखी खाओ जण पाप लाग। लारो छोड़ियो कोनी, वो कुत्तो भगवान ने याद करे, भगवान आज लारो छुड़ा दिया, अब तो दोबारा मोहल्ले में कोनी जाऊं। हैं? और नामदेव जी भी दुख पावे, बोले, भगवान आज रुक जाओ, आगे के लिए ना तो कोई लूखी राखूं और ना अपने वो भागा दौड़ी हुए। मैं तुए परी चौपड़ दियो। हाँ, अब भागता भागता भगवान भी कुत्ते मूं ही नामदेव जी ने दर्शन दिया। रे भगत आज उबाणा पगां घणो भाजे, कियो हगळा थांके लखणा कारण भाजो। ए थे यान का कानड़ा पूंछड़ा बणा रहो, जरा म्हाने उबाणा लारे भाजो। हैं? थे आगे भाजो, जरा मैं तो लारे ही भाजां। थे नहीं भागता तो मैं ही कोनी भागता। भगवान कह रे नामदेव, वो तो कुत्तो हो, वो कांई जाणे। बोले, कुत्तो हो जो थाने कुण पीळा चावळ दिया, थे करने आया? भाई, थे आया तो इको मतलब कुत्ते में भी थे ही हो। ऐसो खेल रच्यो मेरे दाता, मैं जां देखूं वां तू ही तू। सब में परमात्मा है, पण प्रगट करणो है जरा बीके प्रति भाव और प्रेम होणो चाहिए। प्रेम भाव है तो राम जी हाजर है, प्रेम भाव नहीं है तो फिर होते हुए भी दूर है। ई वास्ते फरमावे, सतगुरु जी मुख से बोलिया अमृत वचन सुणाय, बाई अमना की वीणती ए बिछड़्योड़ा हंस मिला। आत्मा परमात्मा के बीचे भरम को पर्दो, और पर्दो ने मेटण वास्ते ही आपां कार्य करां, बीने भक्ति केवे। कोई राम जी ना तो दूर है ना गम्योड़ा है, वो मात्र एक पर्दो है। वो हटे कियां? वो हटे आपां घट में ज्ञान को प्रकाश करां। और वो पर्दो हटगो तो राम जी भेळा ही गया। मक्की को खेत है, अब बीं चिड़कलियां घणी बैठी है, पण भूखा मरे। बे कबूड़ा चिड़कलियां क्यों बे तो मक्की वाली सीटी तो पड़ते। अब हगळा ही जानवर होचे रो, अब जो भायो कांई है, दाणो देख नहीं कोई। अब बाने पूछे दाणा तो घणा है, पण थाने ठा कोनी क्योंकि पर्दे में। आ ही हालत आपणी होयोड़ी है, राम जी बाबा कबूड़ा के दाणा नेड़ा है, तो ही राम जी आपने नेड़ो। भई पर्दे ने डोढो करने की हिम्मत हुवे, जको तो पेट भर लिए, और जब पर्दो डोढो नहीं हुवे, जणा इयां ही भटकता फिरो। हाँ, डोकरी जो गुवाड़ में घर कान लियोड़ा कीं होदे। एक महाराज निकले, बोले, डोकरी मां कांई होदे? डोकरी कियो, महाराज, कोई रात म्हारे कान वाली झूमरी पड़गी जो होदूं। महाराज कियो, पड़ी कठी ही? बोले, पड़ी तो ही घर में, रात हूती ना जण पड़ी। ये घर में पड़ी जण गुवाड़ में कियां होदे? कि बापजी बठे अंधेरो और चांदणो, जण मैं देखूं चांदणे में होरी लाल। महाराज के, भोली, थारी बात सही है, लादे तो चांदणे में ही है, पण ओ चांदणो गलत जागे। ओ चांदणो बठे कर जठे गमी है, बी जागा चांदणो करी जण मिली। अब तू गुवाड़ में कतो ही चांदणो कर ले, बा तो गम्योड़ी घरां है, जण घरां ही लाद। ई वास्ते जको काम करणो जोईजे, वो तो करां कोनी, लारले काम में मेहनत करां जण भाई, दूजोड़ो काम भले कतो ही मेहनत करे तो कांई। साचोड़ो काम नी कर, अर फालतू वाळो काम भले आपां जिंदगी खपा ज्या, अर पछे दोष द्यां के मैं तो घणो ही करियो, पण म्हाके तो फायदो कोनी। तो भाई जको कार्य आपां ने करणो जोईजे, वो ही काम करां जणा। जरा फरमावे, सतगुरु मुख से बोलिया, अमृत वचन सुणाई, बाई अमना की वीणती है, बिछड़्योड़ा हंस मिलाय। आज म्हारे सतगुरु जी आया घर पावणा, दिन घड़ी दिन भाग। बोलो राम जी महाराज की जय हो। जगदम्बे मात की जय हो। हे। गुरु बिणजारा ज्ञान का ल्याए वस्तु अमोल। कोई सौदागर सच्चा मिले तो लेसी मूंगे मोल। ओहो, दादू परदा भरम का रया सकल घट छाय। गुरु गोविंद कृपा करे तो सेजे ही मिट जा। हे शरण आप किम आया वो गुरासा, शरण आप किम आई। हे शरण आपरी आया गुरासा, शरण आपरी आया। आ दिल की दुविधा रही न कांई। दिल की दुविधा रही नहीं कांई। हो दर्द मिटे सुख पाया गुरासा। शरण आपरी आया। आओ। ज्ञान बाण घट भिंतर होगा, अखे जोत लेवे आया। ए हे, ज्ञान बाण घट भीतर होगा, अखे जोत लेवे आया। जिन कारण जग फिरे उदासी। जिन कारण जग फिरे उदासी। ओ सो घट भिंतर पाया गुरासा। शरण आपरी आया। आओ। काम क्रोध राव दाग नहीं लागे, मोह व्यापे नहीं माया। हे काम क्रोध रा दाग न लागे, मोह व्यापे नहीं माया। आ काया कलेश लेश नहीं उनके। काया कलेश लेश नहीं उनके। ओ सोहम से रे बसाया। नहीं तो दुविधा रही नहीं कांई। ओ दर्द मिटे सुख पाया गुरासा। शरणे आपरी आया। आओ, आवागमन का नहीं मेरे, चित चेतन से वो थाई। अये हे आवागमन रा नहीं मेरे, चित चेतन से थाया। करवो सुमरण घट परिचे तो पाया। कर सुमरण घट परिचे पाया। ओ भव री धरो नहीं काया गुरासा। शरणे आपरी आया। आओ, पंछी राखो जमीन का मुबारक, सतगुरु मोय लखाई। हे पंछी राखो जमीन रा मुबारक, सतगुरु मोय लखाया। रोयल रतन अमोलक लादा। रोयल रतन अमोलक लादा। ओ भाग बड़ा जिन पाया गुरासा। शरणे आपरी आया। आ दिल की तो दुविधा रही न कांई। दिल की तो दुविधा रही नहीं कांई। दर्द मिटे सुख पाया गुरासा। शरणे आपरी आया। बोलो राम जी महाराज। जय हो। आशापुरा मात की जय हो। रोयलदास जी महाराज के, गुरासा मैं शरणे आपकी आया। अब दिल की दुविधा रही न कांई, दर्द मिटे सुख पाया। बोले गुरु महाराज, मैं थांकी शरण में आया तो मने फायदो कांई मिल्यो? फायदो ओ ही मिल्यो कि दुविधा ही नी, बस सब मिटी। और दुख है कोई, दुविधा कोई तो है। दुविधा कांई है? दुविधा आ ई तो है कि सपने में नार जियां पुत्र गमायो, जीव घणो अकुलायो, जाग पड़ी तब पायो पिलंग पे वो ना गयो और ना कोई आयो। मां ने सपनो आवे, जरे बा धधकर जाग जा, क्यों कि आपणो टाबर गमगो। पण जागे नी, जरे बो तो बठे ही हूतो है, क्योंकि बो तो सपनो हो। ई प्रकार ही आ दुविधा है कि आपां सोचां कि राम जी है ही कोनी, कुण देखे, कांई किसी काम करां, आपां हंसाट कुण देखण आवे। आ दुविधा ही तो है। जके एक भाव है तो वो कोई भी काम करी तो बिने राम जी याद आई कि भाई आपां ने माड़ो काम नहीं करणो है, भगवान देखे। यदि आ बात सोचे नी, बीकी दुविधा मिटी। जरे महात्मा फरमावे, ज्ञान भाण घट भीतर ऊगा, अखे जोत लिव ल्याया। अर जिन कारण जगत फिरे उदासी में, सो घट तो भीतर ही पाया। फेर के काम क्रोध का दाग नहीं लागे, और मोह व्यापे नहीं माया। काया कलेश लेश नहीं उनका, अर सो हम शहर बसाया। आवागमन का भय नहीं मेरे, और अब चित चेतन से थाया। कर सुमरण घट परिचय पाया, मैं भव री धरूं नहीं काया। वे तो सबने एक भाव समझे, ना छोटो, ना बड़ो, ना थारो, ना कोई म्हारो। बे ना तो कोई शोभा हूं राजी वे और ना कोई बे अपमान हूं नाराज। जका समदृष्टिवान होगा नी, महात्मा के, बांके दुख नेड़ो ही कोनी। एक बार गौतम बुद्ध भगवान कोई नगरी में गया, तो बठे कोई एक अल्प बुद्धि को आदमी है जो महाराज ने देख कर गालियां काढे। अब कई दार होगी गालियां काढे, थे तो कामचोर हो, रोंता फिरो हो, जो भी संसार के अनुसार। वो जियां जियां गालियां काढे, महाराज बियां बियां मुस्कुरावे। अब गालियां काढण वाला नेम है, हांभळो, हंसे नहीं, तो बस खून बळ जाया करे। तो एक्शन को रिएक्शन नहीं हुवे, तो लड़ाई बढ़े थोड़ी। एकलो ही गालियां काढे, हांभळो, कीं मत कहो, जो लड़ाई मत ही बुझ जाए थोड़ी देर। अब वो निरी दार गालियां काढ, लास्ट में महाराज ने कियो बुद्ध भगवान, बोले, महाराज, थे तो कीं जोगा ही कोनी। महाराज के, हुयो कांई? कि हूं थाने 100 गालियां काढी, ए थाने बिल्कुल खारी कोनी लागी, थे मने एक ही पाछी कोनी काढी। जणा महाराज के, देख भाई, मैं तने अब बताऊं, एक सवाल पूछूं, जो तू म्हारी बात को जवाब दी, पछे मैं थारी बात को जवाब दी। बी टेम बुद्ध भगवान कहवे, बोले, अबार मैं ई लारले गांव में आयो नी, जणा बठे गांव के मांय कोई ब्याव हो और बढ़िया फंक्शन हो, जको मने देखियो जणा बे घर आळा मेंबर है जका एक छपड़ी भर ल्याया मिठाइयां। और मने ल्यार के, बापजी, आ मिठाई आळी छपड़ी ले जाओ, जो थे डेरे पर चेलां ने जिमा दी। पर मैं बी मिठाई आळी छपड़ी का हाथ ही कोनी लगायो। म्हारा घणा ही नेवरा काढिया, मने 50 बार कियो, पण मैं तो बींका हाथ ही कोनी लगायो। तो तू अभी यां मने बता कि भाई मिठाई आळी छपड़ी के मैं हाथ नी लगायो, तो बा मिठाई आळी छपड़ी गी कने? बो कियो, बापजी, बस थे नी हाथ लगायो, तो आगलो ल्यायो जो पाछो घरां लेगो। भाई थाने देण वास्ते ल्यायो और थे ली कोनी, जणा बो आगलो पाछी घरां ले जार मेल दी। कियो, जणा तू सोच के गालियां तू काढे, जणा मैं तो ल्यूं कोनी एक ही, अबे कुण ले जाए पाछी? भाई मैं तो नाम ही नी ल्यूं। अब थारी ये 100 गालियां काढ्योड़ी है जकी भेळी कर, पोट बांध थारी घरां, तू ले जा। अब थारी चीज है जणा मने रीस आवे ही क्यों? अबार कोई म्हारी हुवे नी, जणा कहण मैं नाराज हूं, म्हारी तो मैं ही कोनी। आ थारी चीज है जो तू थारी भाई रे घरां ले जा। तो ई प्रकार का नी, जणा दुख मिटे, नी संसार में एक ने एक दुख तो ओ लागू ही। बे हमेशा सुखी रही। जणा महापुरुष फेर फरमावे, आवागमन का भय नहीं मेरे चित चेतन सूं थाया, और कर सुमरण घट परचे पाया, अब मैं बहुरी धरूं नहीं काया। क्योंकि कोई भी आदमी हो, ज्ञानी हो और चाहे अज्ञानी, संसार ने ठा कोनी, बाकी आप आपका करियोड़ा काम मांयने हगळा ने ठा। म्हारा कांई कांई करियोड़ा म्हारूं एक लाख छाना को। अब बारे भूंडी लागणूं डरतो चाहे हूं कीं कहूं, पण बाकी म्हारा काम म्हारूं छाना को। तो इस संसार में भी हगळा लोग है नी, चाहे कोई जाति आळा, कोई धर्म का, आप आपका करियोड़ा कर्म सबने ठा है। अर अब कोई कह दिए कि आगे कुण देखियो हो, कांई ठा जन्म मरण मिटी कोनी मिटी। आगे कठे देखणो है, मांय देखणो है कि आपां कांई करिया। आगे लारे पछे कठे देखणो है? भाई खुद में देख लियो कि आपां कियां करिया, के माड़ा है, जणा वां भरोसे बैठणो ही नहीं है। हांतरा करिया हुई भाई। चार भेद छह शास्त्र में बातां मिले दोय, अरे सुख दियो सुख होवे, दुख दियो दुख होवे। कर्ण ने सोना दिया, द्रौपदी ने चीर, अरे दिया सोई पाविये, रीऊं के दास कबीर। आपां देवां नी, वो आपां ने पाछो मिल जाए, वो प्रकृति को नियम है। द्रौपदी पहले चीर फाड़ दियो नी, जणा खुद के जरूरत पड़ी, जणा भगवान बढ़ाए। नरसी जी हा, तो पहले जीव सेवा के मायने लगाया, तो जरूरत पड़ी ना, जणा नानी बाई आळे मायरे में पाछा मिल्या। तो इस संसार में जका पहले कुछ भला करिया नी, बांके ही राम जी भलो करियो। भाई अबार कोई बैंक के मांय 2-4 लाख रुपया नाख्योड़ा होवे जमा, जणा जरूरत आळे टाइम फट विड्रॉल पर उठा लियो। हैं? अब खातो जीरो बैलेंस में पड़ियो, जणा धक्का खाया कांई मतलब? भाई मांय तो कीं है ही कोनी, नी लाइन में लागे बोले, नहीं, 20 दियो इने जणा 10 तो मने ही दियो। अरे थारे तो हम आयोड़ा पड़िया खाते में। तो आ तो है कर्मां की कमाई। आज आपां सुखी हां तो इको मतलब आपणा चोखा करियोड़ा, इमें कोई दो राय नहीं। यदि हांतरा नी वेता तो सुख कोनी होतो, और दुखी हां तो इको मतलब कदे कदे भूल में हुया तो कुछ गलत हुया। जरा कहे, पंछी का खोज मीन का मारग, ए सतगुरु मोय लखाया, रोयल रतन अमोलक लाधा है तो कोई भाग बड़ा जी नहीं पाया। गुरांसा मैं शरणे आपकी आया, अब दिल की दुविधा रही न कांई, है तो दर्द मिटे सुख पाया। बोलो राम जी महाराज की जय हो। आशापुरा मात की जय हो। हे। राम नाम की निसरणी धरा गगन बिच एक। ररा ममा की टेक सूं तिर गया संत अनेक। महात्मा के, राम नाम की निसरणी धरा गगन बिच एक। ररा ममा की टेक सूं तिरगा संत अनेक। साच पर रे राम नाम को सरनो लियो जका ई संसार में तिरिया। मांझवास में फूली बाई जी क्या करे कि गृहस्थी ने ज्यादा दुख पाने की भी जरूरत कोनी है। जको अपने गृहस्थी धर्म को पालन करे नी, बिने कोई ज्यादा विशेष दुख पाने की जरूरत नहीं है। खाली एक छोटो मोटो ही हाथ रो नेम हुए नी तो बेड़ो पार हो जाए। फूली बाई जी चौमासे को टाइम हो जो भातो लेर जावे खेत में। मार्ग में कोई एक महात्मा जी मिलिया और फूली बाई जी ने पूछे, बाई, थारे गांव के मांय कोई भगत आदमी है तो म्हाने बता। फूली बाई जी के, महाराज, भगत हूं काई करो? बोले, म्हाने लाग्योड़ी है भूख, अर भोजन करणो। अर म्हाने भोजन तो वो ही जिमाए जो म्हाके मेहरम को हो। अब दूजे के जान चौमासे में गालियां काढ के क्यों रोंता फिरो खेत में आलो। भाई, कोई म्हाने हमजण वाला, म्हारो स्टाफ कोई म्हाकी वैल्यू करे। जरा फूली बाई जी के, बापजी, थाके भोजन नी जीमणो है, जणा गांव में जाने की जरूरत कोनी, क्योंकि म्हारे कने भातो, अर मैं एक दो आदमी की दोपारी बत्ती ल्याया करूं। खेजड़ी के नीचे बैठा और महाराज ने बढ़िया भोजन करवायो। और महाराज भोजन कर भीर हुया, जरा फूली बाई ने कह, देख बाई, तू ओ नेम है नी जिको जिंदगी में छोड़ी मत। किस्यो? भूखो थारे द्वारे आजे नी, बिने बिना भोजन तू जाण नी। और गृहस्थी को धर्म यो ही है, भूखो तिसो आ जा तो सेवा कर देणी, ऊं बड़ी कोई संसार में सेवा कोनी। फूली बाई जी ने कहे, तू तो थारे घर को काम करती रही, और कोई भूखो तिसो आवे जके ने तू भोजन करा दीजे, और थारूं लईजे तो राम को नाम लीजे, थारो बेड़ो पार हो जाए। अब फूली बाई जी को नेम धारण कर लियो, घरां कोई आतो जके ने बिना भोजन जाण देता कोनी। एक बार कोई सिंध प्रांत हूं, जको अबार पाकिस्तान में, चार पांच साधु आया और फूली बाई जी को नाम सुण्यो तो बे मांझवास दर्शन करने आया और मन में इच्छा है कि चेक तो करां, एक तो लोग ही हवा फैलाई है कि हकीकत में ही। तो फूली बाई जी के द्वारे आया, सत्संग हरि चर्चा करी। बे संत बड़ा प्रभावित हुया। पाछा भीर हुया जणा फूली बाई जी कियो, भाई संतां, म्हारो तो नेम है, म्हाणे घरां आवे जको बिना भोजन पाछो जावे कोनी। तो थाने जतो थाने भावे नी, बतो थाने भोजन जीम र जाणो पड़े। अब ए साधु कहवे कि बाई जी, म्हे भोजन तो जीम लेता, पण म्हाको ई नेम है कि म्हे म्हाके बर्तन में ही जीम्या करां। अर म्हारला बर्तन म्हाके कन्ने है कोनी, म्हे लारले गांव में भूल र आया। ई वास्ते बाई जी, म्हे अठे भोजन जीमां। अब ई टेम फूली बाई जी बाने कहवे कि भाई, जको भगवान भोजन दियो है नी, वो बर्तन भी दियो। अरे जको संसार ने पूरे जको बर्तन तो छोटी चीज है। अबे संतां ने बैठाणे बोले, थे जीमो तो हरी, थांला बर्तन हुए तो ही जीमज्यो, नी भले थे जीमज्यो मत, पण थे पंगत में बैठो। बाने बैठाया और रसोई के मांयनूं भोजन लेर आया नी, जणा बर्तन बे ही हा जका बे साधु लारले गांव में भूल र आया। बे संत बड़ा प्रभावित हुया अर एक सीधी सादी खेतां में काम करण वाली किसान परिवार हूं जुड़्योड़ी, ना कोई भाषा को ज्यादा अनुभव, ना कोई ज्यादा शास्त्र पढ़ण को अनुभव, हां? अर केवल सेवा और राम राम जका की ताकत यान की, कि देखो आपां ज्यान का सिद्ध साधु है जका ने भी चांदणो कर दियो। अब ए सिद्ध साधु पाछा अपने देश गया, सिंध। अन जोधपुर दरबार जसवंत सिंह जी है जका फौज लेर पाछा जोधपुर आवे। तो बे संत है जका कोई सैनिक ने पूछ्यो, बोले, भाई, आ फौज है जकी किस देश की है? वो सैनिक कहे, आ फौज है जकी जोधपुर दरबार मारवाड़ की है, जसवंत सिंह। जोधपुर को नाम सुण्यो, बी टेम पे संत हंसर कियो, आ तो फूली बाई जी देश की है। क्योंकि नागौर है जो जोधपुर में आवतो। अब ई टेम के मांय वो सैनिक विचार करियो रे, राजा तो जसवंत सिंह जी रे के फूली बाई जी। आ तो नाम ही पहली बार हुण्यो, आ कुण बाई जी होगी? जसवंत सिंह जी ने जार वो सैनिक कियो, बापजी, थांके राज में कोई फूली बाई जी है कांई? कियो भाई, यां घणी हुली, पण बाकी मने तो कोनी ठा। बापजी, थाने ठा कोनी रे, सिंध के मांय लोग बातां करे। कुण कहवे कि साधु जावे जका कहवे, मने पूछ्यो फौज कठा की, मैं कियो जोधपुर की, जरा हंसर कियो, आ तो फूली बाई जी देश। बस संतां ने पाछा बुलाया। और जसवंत सिंह जी पूछे, भाई, आ फूली बाई कुण है? बे साधु के नागौर के कने मांझवास गांव है, बठे घर गृहस्थी घरां ही रिया करे, कोई साधु को भेष ज्यादा कोनी। बे तो अपनो काम करे, पण बांकन ज्ञान और भक्ति ज्ञान की है कि एक बार जीव दर्शन कर लिए तो कई पाप दूर हो जावे। अभी टेम जसवंत सिंह जी क्यों जोधपुर राजा की परंपरा में दो ही राजा यान का हुया जका संतां हूं जुड़्योड़ा। एक तो जसवंत सिंह जी और दूजा हुया मान सिंह जी। ए दोनों ही है जका साधु प्रेरित है। तो जसवंत सिंह जी महाराज विचार करियो, भाई, यान का भगत आपणे राज में फेर आपां तो कहीं मिले ही कोनी। तो जसवंत सिंह जी फौज ने कियो, भाई, यां करो, जोधपुर बाद में चालां, पहले फूली बाई जी ने चालां, दर्शन करां, फेर अपने जोधपुर चालां। जसवंत सिंह जी आया और फूली बाई जी ने चर्चा करी, जरा फूली बाई जी जसवंत सिंह जी ने एक शब्द कियो कि महाराज, थे चाहे भले राजा हो, पण खाली हुणिया हूं भलो कोनी होवे। मन में प्रेम राखोला, राम राम करोला, जणा भलो होवेलो। फूली बाई जी जसवंत सिंह जी ने कहवे, ए सुमरण करो नी सवाया भाई थे, सुमरण करो नी सवाया। हे सुमिरन करो नी सवाया रे माया, सुमिरन करो सवाया। आ प्रेम बिना वो सायब नहीं मिलसी। प्रेम बिना वो सायब नहीं मिलसी। ओ झूठा गोता खाया। हे झूठा गोता खाया रे भाया, सिमरन करो रे सवाया। आओ, किण कारण थे अठे आया, उनकी निगे कराया। हे किण कारण थे अठे आया, उनरी निगे कराया। आ काया तो है कोरी छाया। काया तो है कोरी छाया। हो ईश्वर खेल खिलाया। ईश्वर खेल खिलाया रे भाया, सिमरन करो रे सवाया। आओ। राम भजन सूं कटे 84, सतलोक में थाया। हे राम भजन सूं कटे 84, सतलोक में थाया। आ फूली रिझावे राम ने जद। फूली रिझावे राम ने जद। ओ बेड़ा पार कराया। ए बेड़ा पार लगाया रे माया, सुमरन करो नी सवाया। जी महाराज की जय हो। आशापुरा मात की जय हो। फूली बाई जी जसवंत सिंह जी महाराज ने के भाई थे सुमरण करो सवाय। प्रेम के बिना साहेब नहीं मिलेला, अर थे झूठा ही गोता खाया। कि भाई थे चार तो आया हो, अता दुख पार आया हो नी म्हार कन। तो म्हारो तो कहणो ओ ही है कि राम राम करो, पण राम जी हूं प्रेम नहीं वेलो नी, तो ए झूठा गोता ही पड़ेला थाने। फायदो आयदो कीं कोनी है। जण के किण कारण थे अठे आया, उनकी निगे कराया। अरे ये माया तो कोरी छाया, ईश्वर खेल खेलाया। और संसार की संरचना, आ तो एक राम जी को रच्योड़ो एक खेल है। और ई खेल ने देख कर जे बिन भूलगा नी धणी ने, फेर कठे सुख कोनी। जसवंत सिंह जी महाराज फूलाबाई जी की बात हूं, उपदेश हूं बड़ा प्रभावित हुया। अर देखो, एक घर में रहण आळा, एक खेती बाड़ी करण आळा, एक साधारण जीवन जीवण आळा, अर यां को ज्ञान और भक्ति। बठे जसवंत सिंह जी फूलीबाई जी ने अपने धर्म की बहन बणाई। बी टाइम के मायने और एक मारवाड़ का राजा और खेती बाड़ी आळी ने धर्म की बहन बणाणी खांडे की धार, कोई छोटो काम कोनी। और यां राजाओं और महाराजाओं मिलण ने टाइम कोनी मिलती जनता ने। हाँ, बी टाइम पे बांले गांव आर बांके घरां आर धर्म की बहन बणाई। आ ताकत है राम जी की भक्ति में। पाछा भीर हुया, जणा फूली बाई जी कियो कि महाराज थे आया तो हो, पण म्हारो नेम है कि घरां आयो तो बिना भोजन करिया जावे कोनी। जीमणो पड़ी थाने। बी टेम के मांय जसवंत सिंह जी महाराज के बाई जी थांको नेम है तो म्हारो भी नेम है। कियो कांई? कियो राजा है जको सेना ने लेर महल हूं निकळ जावे नी, पाछा आपके महल नी पूगे जिते राजा एकलो कोनी जीम्या करे, सेना के भेळे ही जीम्या करे। एकठा ही जीमां। क्यों? कि म्हारे तो सब कुछ आ सेना ही है। फूली बाई जी कियो तो बापजी पछे सेना ही है तो हगळा ने जिमा दियां। जसवंत सिंह जी के बाई जी पूरी पलटण ने जिमावे नी, जणा कासा करने हांजूणी जोईजे। अर व्यवस्था ही पहली करणी पड़े। म्हारे कन तो सैकड़ों की संख्या में लोग है और अती व्यवस्था भी कोनी। अर पहले राजा की फौज ने जिमाणो बड़ो दोरो, छोटो काम थोड़ी हो, तो किसी कोई संग्रह हो कोनी, धन होतो कोनी, कोई धान हो तो 12 महीने दोरा कटता। फूली बाई जी के बापजी थे तो गिणती बताओ ही मती, थे तो खाली पंगत लगाओ, वो भोजन है नी जो परमात्मा ही है पूरण आळो। पूर रया परमेश्वर मेरा, अण मांग्या देवे बहुतेरा। अब जसवंत सिंह जी महाराज मान्या कोनी, जणा फूली बाई जी बांने रसोई में ले जार दिखायो। और देखो खीचड़ो है, खाटो है, बाजरी का सोगरा, सब भोजन पड़ियो है, थे को है को। तो बाई जी, वो तो चार पांच आदमियां को है। फूली बाई जी बां सबने बैठाया और चार पांच आदमियां को सीमित भोजन हो जके पूरी फौज ने जिमाई। बठे जसवंत सिंह जी कियो बाई जी, म्हे आदमी तो हगळा जीम लिया, पण अब म्हांका घोड़ा तिसा मरे। जणा कियो झट झट ही थांका पलटण डेरो है नी, बठे कोई हाथ धो या खाडो खोदो जो पाणी निकळ जाए, थांका घोड़ा ने पाणी पाई। तो बे जठे डेरो हो, वो थोड़ो थोड़ो खाडो खोदे, बठे पाणी निकळे। और बे अपणा घोड़ा ने पाणी पार। अता प्रभावित हुया जसवंत सिंह जी के फूली बाई जी जावता करता निमंत्रण देर गया, बोले थाने म्हारे महल में आर चरण मांडणा है, बी महल ने पवित्र करणो। तो विशेष दल बल सहित अठूं फूली बाई जी है जका जोधपुर दरबार गया। और पूरे जोधपुर का लोग कियो रे जसवंत सिंह जी की धर्म बहन है, जरा कतई हाई फाई है। क्यों दुनियादारी के लोग ज्यादा हाई फाई नहीं मान्या करे, गुणां ने कोनी देख्या करे। अब हगळा भेळा होगा, राणी आई जी झरोखा मांय कियो, दरबार की बहन है, जरा तो कांड ज्ञान की। और फूली बाई जी तो एकदम खेती में काम करण आळा, धाबळो ओढ्योड़ो, एकदम साधारण जीवन, हाइट का थोड़ा छोटा। जियां ही महल में प्रवेश करियो, दरबार बड़ा खुश देख आज भगतां का चरण मंडिया, आपणो महल ही पवित्र हो। पण बे राणियां ऐसी कियो, ये खोटी हुई भीड़ के मांय, आपां तो यो कांडा पता ही, हैं? आ तो छाणा चुगे जियान की ये ही। ऐसी नहीं, जरा फूली बाई जी बाने एक शब्द कियो। गहणो गांठो तन की शोभा, काया है काचो भांडो। बोले, ओ गहणो गांठो है नी, वो तो खाली शरीर की शोभा है। राम जी की नजर में इनकी कोई वैल्यू कोनी है, तो आपणो फूटरापो है, कोई कम पहरे, कोई ज्यादा पहरे। एरा काया और शरीर है नी, वो तो काचो भांडो है, घड़ो काचो, कुम्हार बाबू नी पकायोड़ो होवे तो बीं मांय लोटो ही पाणी कोनी थे। काया, हाँ, गहणो गांठो तन की शोभा, एर काया काचो भांडो, फूली केवे सुण ल्यो ए राण्या, थे राम भज ल्यो राडो। हाँ? एक दरबार में जार यार ये फटकार लगाणी छोटी बात कोनी, नजर मिलावे तो और माथो काट। पण ये कड़क शब्द, जरा बांकी परिचय। जीवित समाधि ली तो अपणा भाई ने जसवंत सिंह जी ने बुलाया, बांकी मौजूदगी में जीवित समाधि। एक छोटो जीवन, ज्यादा कोई लंबी चौड़ी आयु कोनी फूली बाई जी, बहुत कम आयु में ही भजन करियो और अपणो नाम अमर कर गया। तो साच है और भगवान के प्रति प्रेम है तो राम जी तो आपां हगळां कने ही बैठा। भाई पाड़ोसी अडार ही है, काम पड़गो, अब आंट पाड़ोसी ने हेलो नी पाड़े तो बो कठूं आई। भाई बिने काई ठा, एर की मिस्टेक है, दुख है, गड़बड़ है, आपां बिने हेलो पाड़ां जणा बो आई। तो राम जी ने आपां पुकार करां जणा बो आपां कने आ जाए। अब खांगा होयोड़ा अर घमंड बिने कह जा, मैं काई हमजां, जणा भले कतई दुख पाओ, बो तो कतई। बोलो राम जी महाराज की जय हो। जगदम्बे मात की।